एकच कोण बोले तर नाही तर। अबे ताणी बडे आचे तराती भजन चालरे छ। जीवन चरित्र प्रिया रात्रभरेती कार्यक्रम चालू छ गई। जीवन कशे सारू आयच, काई करे सारू आयच, काई करेरच न काई करताणी जायरच। जायरच। आचो बोले शे महाराज। ये मुद्दा प्रिया सेज महाराज कार्यक्रम किदे। एक नंबर। अब रे शो तार समोर रे घोचा अब। काई तातो खरे। अन जीवनच वसो मळोच, संत महात्मा के। काही लाख करो चतुराई रे। कर्म का लेख ना चुके मेरे भाई रे। ये कर्मेरो लेखच चुके नी। जसो जना हमार ज्ञानेश्वर महाराज को। आचो बोलो, चलगो बिचारो पिसा लेताने। से गुंडाळ लेगो। भारी नजर रखा। रावणेरो जमाई। हा। कोण केला? भोई। हा। भोईज विदो नी। चलो कोनी। जेर संचितेर माई छ, जेर कर्मेर माई छ। ऊज वच। काय ये परिसरेर माई दुसर बाई भजनेन का कोनी उबरी, उज्ज्वला बाईच का उबरी? हा। वन देणगी छ वो देवेर। कोनी भाग्य चावच नी। वन भाग्य लागस। वसो बोलणो लागच नी महाराज, काई भलतीन भलावच काई। हमार लोईज वसो छ चव्हाण लोकूर, आप काई केन फायदो। छोरी राठोडेर छ न चव्हाणेर घरेम दे मेले। हा, पण चव्हाण वेगे नी महाराज। अरे चव्हाण वेगे नी रू। अरे, हमाराच बाई छ नी। पृथ्वीराज चव्हाणेर हापसवाडाचा बडा, हम काई साधा लोक छा काई। कारण एक दी चाल वेगळी वेगळी बोली आडू, पण मामा बेसे रेती। हा, दीड टुकी कोणी कोणी बोल, दीड टुकी बोलणी। भजनेर काम छ। देव है तुझ्यापाशी परी तू जागा जागा चुकल्यासी। देव आपणे कन छ, देव तम छो। हा। देव पायासी गेलो। अन माझा मीच देह झालो। देव देखेर कती काम छेई चा। छेनी, छेनी। एक राम दशरथ का बेटा। बेटा। एक राम दशरथ का बेटा, एक राम। घट घट में बैठा। बैठा, ये दुसरा राम। एक राम जग पसारा। जगत पसारा। हा, एक राम। आणि एक राम छ आत्माराम। सबसे न्यारा। हा। पच राम कतरा वेगे? चार। पच आपणेन देखणू लागिये केन, भजणू लागिये केन। ऊ कळेन चावच। ई महत्वेर पॉइंट छ, जेन ऊ राम कळगो। हा, वन देव मळगो। वन भगवान मळगो। कळिये सात आठ दनेन काही वेळाचा। देखिया। अंगे राबता कोणी मुरली काका? करन दी टुकी भजन लुचो। हा। तार मारे गण भगवान जाणो, घटे घटे मारो मारे। तार मारे गण रे भगवान जाणो, घटे घटे मारो। तार मारे गण रे सिया रे। घटे घटे मारो। ए तार मारे गण रे भगवान जाणो घटे घटे मारो। तार मारे गण रे भगवान जाणो घटे घटे। अरे जवानी री आई हुल, ए, जवानी री आई हुल, माया माई गुल गुल, भगवानेर पड़ी भूल। गळताणी ही नरे अरे अरे ओ न जाणो। तार मारे गण रे भगवान जाणो। जवानी री आई हुल। हा। जवानी री आई हुल, माया माई गुल गुल। गुल। अरे भगवानेर बड़ी भूल। बड़ी भूल। कळताणी हिंडे आड रावणा। तार मारे गण रे। मनक्या देव जाणो, दूर छेनी कन ठाणो। येरे माई नांदरे सियाराव मजाळो घटे घटे। तार मारे कनरे भगवान जाणो घटे घटे मारो। ईज मनक्या देव बणो, ईज मनक्या देव बणो, ईज मनक्या देव जाणो, दूर छेनी कन ठाणो। तारे कन नांदरे सियाराव मजाळो हा। तार मारे कनरे भग घटे घटे मारो। हा, ईज मनक्या देव जाणो। हाव। दूर छेनी कन ठाणो। कनच ठाणो। येर माई नांदरोच सिया राम। राम। जाणो घटे घटे भगवान। जाणो रे भिया। घटे घटे। घटो घटेर माई राम। तमारे कनच, आहे तुझपाशी। आहे तुझपाशी। प्रमर्थ रे परी तू जागा चुकलासी। कोनी काई? हो, जागा। ओरे सारू, हा। जनके आपण पाणी पीना छान केन गुरु करना कलागो, पहचान। पहचान के ऊ गुरु आपणेन देव कतच आत दकाळस। नाही तर गुरु बकमच मुरली काका। मार गुरुन विचारो मको ज्ञान छ कत। हा, हा। ई 3.5 हातेर नरदेह छोडन ज्ञानच छेनी कलागो। छेनी, छेनी। तो जतरा काई ज्ञान चाये नी, येर माई शेष ज्ञान भरोच कलागो। ऊ खरो गुरु। हाव। नंतर गुरु बी बकम छ। गुरु छ। किदे गुरु? लाखों गुरु है जगत में, पर एक नहीं है काम का। सब स्वार्थ के पुजारी है, डंका बजाते नाम का। विश्वास का गुरु एक है, हाँ। बाकी न कुछ ख्याल दे। ऐसी गुरु को पहचानो, उस पर अपनी जान दे। बोलो। ए, काई खेना की सांग। सत्यनारायण महाराज। पच गुरु बी बकम वेगेच महाराज। बकम वेगे गुरु। हाव। कररेचा गुरु, पण खाणो पिणो से सुरू। काय फायदेर वात छ? बाई म्या गुरु केला, शेला नारळ फुकट देला कला। हाव। करण कुचू, येरे माई नांदरे सियाराव मजाळो। तार मारे कनरे भग। कुचू रेजो ध्याने माई। कुचू रेजो ध्याने माई, सणो मार गोर भाई, उधार छेनी करू स्वाई। ओरे स्वाई छेनी जीवडारी श्याव ना जाडो। तार मारे कनरे भगवान घटे घटे मारे। कुचू रेजो ध्याने माई। अरे कुचू रेजो ध्याने माई, सणो मार गोर भाई, उधार छेनी करू स्वाई। ओरे स्वाई छेनी जीवडारी श्यावना। तार मारे कनरे भगवान घटे घटे मारे। आओ, कुचू रेजो ध्याने माई, सणो मार गोर भाई, उधार छेनी एक गुरु स्वाई। हा। हव। ओरे सारू, हा। ई जीवन असो मळो छ। हा बा। काई? सुंदर। चालेल। मनक्या, हा। कसोई बी रेणो। कसोई रेणो, आंधळो, लंगडो, खुळो, कसी रो। जना उज्ज्वलाबाई या काळेर बदलेर माई काईतरी भजन बोली ती। एक नंबर बोले। हव। मनक्या काळो रेणो। हा, काळो रेणो। पण गुणवान रेणो। गुणवान। भला मा काळो छ। हव। पण माई फोडो गोडंबी भरी छ। नानक्यासो दृष्टांत को। वर तेल जकम बसारच। हव। हा, पीळ जरच कोकडी बो भलामान पकडी। का पकडी? का पकडी? ओर माई गण र, वोन मालम र कोकडी ना। काई? ई काळो छ। काळो छ। पण नकराळो छ कला। वा। आज उज्ज्वलाबाईर बी कलर काळो छ। हा। पण भगवान वर माई गुण दे मेलो। हा। तूही गोरो छी। मारो तो फुटे फुटे आज किस्मत। म कसेर गोरो छ। एक छोरार वाया वेगो। वानेन न रेणो पण मनक्या गुणेन रेणो। वा। 8-15 दन पाछ पड़गे, छोरी पामणी चली गी। आज आय सवार आय, आज आय सवार आय, छोरी काई आई कोनी। आई कोनी। दोपेरे टाइमेन 12 वाजता वेतडू लेन गो। गो। लवलेरी काई किदी, वरी सोबतणेन लेताणी बेटी वेरी। बेटी। ओ सोबतण केरी, या काई मिस्टर मळोच कला तोन। स्टँडर्ड भाषा। मिस्टर म्हणजे? मालक। मालक। काई आचो मालक, मालक मळोच याडी कला, जना लवलेरी बडाई माररी वत। वा, वा, वा। या दकायनच कोनी कलागो। गुणेन खूप छ। खायेन, पियेम, बोलेम, चालेम, सारीज वातेन मारो मिस्टर आचोच कला। हानु वर बडाई मारीन ई वेतडू वत। चलो गो। अब कला 12 वाजता आयच, भुको जाय वे कला, येर सारू काई बणाव याडी, काई बणाव याडी, काई बणाव याडी। अब झटपट काई वे कलागो। डब्बो काढीन डब्बे माईरो सेव काढताणी रांध नाकी। अब सेव दी उकळीम सीज जावच। हाव नी। पछी एक प्लेटेम सेव दे नाकी, चम्मच दे नाकी, न स्टँडर खायेन दिनी। दे नाकी। पछी येन को खायेर। येन पद्धती खायेर नी, सेव नी। अब वो सेव लेताणी मस्त डिजाइन येती येन। चम्मच लेन खायेर। पण रंगेन ढेर गोरो दीपर। पण ढंग कोनी। पण ढंग बरोबर कोनी र। असे गोळा वटारो पछू। गोळा। आंध्रा माई चावळ खावचो। हाव। असे गोळा जोटान खपकाव। पोकल्यान मशीन नाही भरन देरो हात। जना वोरी सोबतण को क या, तू तो अबल्यास केरी ती कला, मारो मिस्टर खायेन आचोच, पियेम आचोच, बोलेम आचोच, चालेम आचोच, इचो कलागो, गोळाच खपकारोच कलागो। सेवेर गोळाच। जना एक सोबतण को केरी या, वेतडून कला भूक लागरी, आपण कला पुरी तरी कर नाका। हा, एक सोबतण केरी। पछ वो एकेन एक मदत कीदी। पुरी। पछ ताती ताती पुरी दे नाकी। पछ अब एक पुरीर कतरा भाग लेन खाणू? चार करणू वन। एक पुरीर चार भाग तो करणूच नी। हा। ई काई कररो, एक पुरी, अतरी सेवन एक डाव खपकारो। एकच कोळे माई। जना लवलेरी मातो कोटरी, काई करू या। सारी गलडन नाक कटारो याडी कला, नेमका जेर बडाई कीदी छू। हा। ई काई करो, जना वो लवलेरी रन वेतडू पर नजरे नजर पड। पडी। लवलेरी किचन रूमे माईती वो वेतडून केरी। इशारो की। इशारो करी। देख, देख। ए वेंडो। हा। एक पुरीन दी टकडा करन तरी खो। शाबास। चार मत कर। दी। दी तरी खो। दी। पण ई काई केरो, मन लवलेरी केरीच, एक कोनी दी दी खो केरीच कला। वाह। ई पुरी पुरी दी मेलो, हा। अतरा बली सेव नाको, वाह। अन मुंडेम जायनी तरी कोच कोचन खारो। वा रे ढंग। जना लवलेरी केला, अब तो काईच कोनी रकाडो कला। काईच नी कला। जना लवलेरी केरी, तारुंडा काई मर जाऊ काई, ए, मर जाऊ काई। हा। जना येन काई वाटरो, मन केरीच कला, हातेम पुरी ल अन मातेन लगान खो केरीच कला। ढंग रेणो मनक्यान। मनक्याम ढंग रेणो, काळो रेणो, लंगडो रेणो, आंधळो कशी। आंधळो पिंधळो कशी रेणो। पण ढंग। पण ढंग आछे रेणो रे। तुकडोजी महाराज को, एक तरी अंगी असू दे कला। नाहीतर काय फुका जन्मिला। जीवनेर माई काहीतरी गुण रखाडो। हा। कारण जीवन असो एक क्षणभंगुर छ। शाबास। जीवन एक पाणीरो बुडबुडा छ। वाह। ई कना चलो जाय, एर काई खबर लागेवाळा छे। छेनी, छेनी। हाव। कारण मनक्या, हा। आई जलमेर माई भगवानेरी भक्ती करो। शाबास। हा। वो भगवानेती मोटो कोई छेनी। हाव। हरि से बढ़कर कौन है दीवाना, क्यों, हाँ, गफलत में पड़ा। कोनी काई? हाँ। हरि से कोई नहीं बड़ा दीवाना, क्यों गफलत में पड़ा रे। हाँ। प्रभु से कोई नहीं बड़ा दीवाना, हरि से कोई नहीं बड़ा दीवाना। ए वो प्रभु से कोई नहीं बड़ा दीवाना, हरि से कोई नहीं बड़ा दीवाना। हनुमान ने सेवा कीनी, वो हनुमान ने सेवा कीनी, वो तो ले दूर ना गिरी बड़ा दीवानो, क्यों गफलत में। हरि से कोई नहीं। लक्ष 84 फेरे फिर कर। अरे लक्ष 84 फेरे फिर कर, पछ सुंदर नर तन पाया दीवानो। हरि से कोई नहीं। ए लक्ष 84 फेरे फिर कर। वच सुंदर नर्तन। तोन सुंदर नर्तन पाया दीवाने। प्रभु से कोई नहीं। गोपीचंद ने वचन सुनकर, गोपीचंद ने वचन सुनकर, सब माल मुलुक सब छोड़ा दीवाना। हरि से कोई नहीं। आओ, करविता हरविता तुची जाण, ए प्रभु, आम्ही आहे सब निमित्तासी कारण। कुण छ तमारो? कोई छेनी। बेटा छेनी, बोडी छेनी। अरे, ये सोयरे धायरे संपत्तीचे लोक, निदानीचा एकच पांडुरंग, पांडुरंग। कुण छ तारो? कोई छेनी। ये मुच हरदायवाळीच मन। हाव। ये डोकरा रे। हाव। काई जायनी सोबत। हाव। ऊपर आहे काय आपलं मुचे? कोनी रे? सोबत झल्ले जावनी दोई। शिको देना केर, शेटर कडो, शेटर कडो बोललं। हाव। आरतीला। कुण छ आपणो दुनियार मा? एक नानक्या सो पोवाडा बोलूचून कार्यक्रम आतच थांबूचू। कोई नहीं अपना, सुनो रे भाई, कोई नहीं अपना। कोई नहीं अपना, सुन रे भाई, कोई नहीं अपना। नहीं अपना, सुनो रे भाई, कोई नहीं रे अपना। कोई नहीं रे अपना, सुनो रे भाई, कोई नहीं अपना। घट में से जब प्राण निकल जावे, घट में से जब प्राण निकल जावे, प्राण निकल जावे, प्राण निकल जावे। अरे मुँह पर ढल ढकना, सुनो रे भाई, कोई नहीं अपना, अपना। कोई नहीं रे अपना, सुनो रे भाई, कोई नहीं अपना। हो, हो, हो। कोई नहीं अपना। सुनो रे, सुनो रे भाई। कोई नहीं अपना, अपना। कोई नहीं रे अपना, सुनो रे भाई, कोई नहीं अपना। चारों मिलकर खाट उठावे, चारों मिलकर खाट उठावे, खाट उठावे, खाट उठावे। वो जंगल बीच रखना, सुनो रे भाई, कोई नहीं अपना, अपना। कोई नहीं रे अपना, सुनो रे भाई, कोई नहीं अपना। जंगल बीच एक लकड़ी का सरना, जंगल बीच एक लकड़ी का सरना, लकड़ी का सरना, लकड़ी का सरना। अरे हर नूर से जलना, सुनो रे भाई, कोई नहीं अपना, अपना। कोई नहीं रे अपना, सुनो रे भाई, कोई नहीं अपना। कहत कबीरा सुनो रे भाई साधु, कहत कबीरा सुनो रे भाई साधु, सुनो रे भाई साधु, सुनो रे भाई साधु। समझो यही घर अपना। सुनो रे भाई, कोई नहीं अपना। कोई नहीं रे अपना, सुनो रे भाई, कोई नहीं अपना। हो, हो, हो। कहत कबीरा सुनो भाई साधु, कहत कबीरा सुनो रे भाई साधु, समझो यही घर अपना। ये घरेन सदारलो, ये आंकीती आचो देखो, ये कानेती आचो सांभळो, हो गया भजन। मुंडेती आचो बोलो, आणि आर जे तम खारे छो, सात्विक आर खाओ। अरे शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। अन आंबट चिंबटच्या पोटी जन्मे चोट्टान चोट्टी, कलाव। सारीज वात आपणे कन छ। अच्छा, अच्छा। पाप करेरो आणि पुण्य करेरो, हा, तारे हातेर माई छ, ई धागा तारे कन छ। आजो, आजो निभाया बोराती, आजो रे मारो। सके धाकेरिया तारी ना खबरे लेजो रे। मारे यारी रो आत्मा होडो फेरदारे हो रहा है। अरे सेवा भाव। आओ, जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब।